नमस्कार संगवारी हो। तो भाई, हमन थरहा लगाल जात रहेन, तो एक किसान, दू किसान के जो धान लगात रहेन, फाइनली पूरा लग गे हे। तो ओकर आज पेमेंट भी मिल गे हे। तो पेमेंट मिलिस यार, त लइका मन छोटे छोटे घर म हवय, तेन मन कहत रहिन कि कुछ खवा पिया यार, ऐसे ही के। तो गांव देहात म कुछ तो मिला नहीं, तो एकर बर मिक्सचर लाबो। त संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। त ए लइका जेन दिखत हे, एदे दिखत होही एदे, तो मिक्सचरे खाबो आर या धुनो कुछ खाबो आर, बता। गांव देहात म का मिलही कका, मिक्सचरे खवा दे। तो संगवारी हो, मिक्सचर खाबो कहात हे दे लइका ह। अउ वाकई म आर ग्रामीण क्षेत्र म मिक्सचर हे, बिस्किट हे, यही सब चीज़ मिलथे, है ना। शहरी क्षेत्र म कुछ अलग मिलथे, का जैसे समोसा हे, जलेबी हे, अउ कुछ भी। अउ गांव देहात म सिर्फ मिलथे तो मिक्सचर, बिस्किट, ये सब चीज़ ह मिलथे। तो चला मिक्सचर खाथन अउ आप मन ला खवाथन। तो वीडियो में बने रहे। तो संगवारी हो, देख सकत हो, सब झन मिल के मिक्सचर उक्सचर खात हन भाई। तो बहुत ही मज़ा आथे यार, देख के भांचा तक खात हे, आर्यन एदे, लइका मन एदे, छोटे छोटे लइका मन एदे खात हे बढ़िया मिक्सचर अउ मिठाई। तो बहुत ही मज़ा आवे यार मिठाई खाए में, काबर कि परिवार के संग बैठ के खाबे तो बहुत ही अच्छा लगथे। अउ मिक्सचर के स्वाद भी बहुत जबरदस्त हे, काबर कि एमा मूंगफली हे अउ ये सब चीज़ डले हे। तो हमू मन खाथन संगवारी हो, देख सकत हो, तुहू मन खा लो भाई। लइका मन एदे बहुत खुशी हे लइका मन ला, मिक्सचर खात हे त, ये मिठाई खात हे, देख सकत हे दे, हमन खात हन मिठाई बढ़िया से। तो बहुत ही मज़ा आ गया यार मिठाई खाए में, है ना। त एकर स्वाद ही जबरदस्त हे संगवारी हो, मिक्सचर के खाते रहा ऐसे लगथे। होए रही मिक्सचर के पार्टी, लइका मन जिद करिन हे, तो एकर बर मस्त नमकीन ला के खवाए हन अउ खाए हन। त पूछथन आर्यन में कि खवाए हन मिक्सचर, तेन म मजा आइस कि नहीं। त बता आर्यन, मजा आइस यार मिक्सचर में? नहीं आइस हे गा। त? मिक्सचर बस केहे रहे होते, हम खोवा डलवा दिहच। त खोवा ह मोर तरफ से रहिस ना आर्यन, खुशियाली में चल भाई मिक्सचर, काबर कि नमकीन रहिथे, तो नमकीन के साथ थोड़ा कहूँ मीठा हो जाथे ना, तो बहुत मज़ा आथे। तो ओकर सेती मैं अपन तरफ से मिठाई एक आध पीस खवाए हँव। ठीक हे त गा। है ना? हाँ। त संगवारी हो, देख सकत हे, लइका मन खुश हे, ठीक हे कहात हे। तो वाकई म सब परिवार मिलके खान यार, त मज़ा आ गिस हे, काबर कि परिवार के संग म खाबे त ओकर मज़ा ही अलग रहिथे, है ना? बहुत अच्छा लगथे। अकेला खाबे त अलग रहिथे, अउ परिवार के साथ खाबे त कुछ अलग तरीका से मज़ा आथे, है ना? तो ये रही संगवारी हो हमार छोटे से पार्टी, पेमेंट मिलिस हे लगौना धान लगाए हन तेकर त। तो भाई, ये वीडियो कैसे लगी तेला अपन कमेंट बॉक्स में बताओ, लाइक सब्सक्राइब करहू चैनल ला अगर नया हो तो। डिस्प्ले हे, ओमा शो करत हे चैनल के नाम, अउ शो करत हे, ओकर बावजूद भी हमन बता देथन, चैनल के नाम हे एसपी पात्रे व्लॉग चैनल। तो ओमा जावा, सब्सक्राइब करव, अउ हमार घरेलू वीडियो इसने देखत रहा, पसंद करते रहा, अपन आशीर्वाद अउ सपोर्ट बनाए रखू। जय छत्तीसगढ़।